सर्वमङ्गलप्रदायमापं वेदविद्यामापं सुपदायमापं सर्वविद्यामापं स्वामिदायमापं परब्रह्मयमापं नवप्रजायमापं सर्वमङ्गलप्रसादनाभ्यं ब्रह्मविद्यामापं सर्वविज्ञप्रचोदसम्पुदाभ्यं श्री बालशन्याशिवारावदुत्तरस्या सर्वमङ्गलः लोकेश्वर सरस्वती स्वामिनाज उत्तरगिजाय सर्वविज्ञः आई स्वेता नमोभ्यं ब्रह्मविद्यं प्राप्तं महागुरुभ्यः एकदन्ताय नमः बालसन्याभ्यावरुद्रायश्य आसिनिमोभ्याय सर्वमङ्गलप्रवीत सर्वविद्यः श्री बालविद्यायश्य पादनिबोधनं सम्पूदेभ्यं प्राप्तं निद्धं दीर्घमायि स्वेता नमोभ्यः ब्रह्मविद्यारूपतयामि गुरुदङ्गरविद्याजनाय स्वाहा महामूर्त्याय स्वाहा सर्वविद्याय स्वाहा एकवर्णप्रियाय स्वापदाः पूर्णभृताजन समर्पयामि गणागजं सर्वविद्याय स्वाहा महारूपदाय स्वाहा सर्वविद्याय स्वाहा एकमहाविद्यप्रजाय सर्वविज्ञप्रजाः नवधाभजं समर्पयामि वेदान्त्रं भविदेयानन्ताय रूपे राजप्रदाजनं ब्रह्मणः विदमानस्य रुद्रधान्याः सदाज्ञहं नवधाभजं वदे पूर्णप्रजाय समर्पयामि